मान जा। के बात हो रही है? दूर ते भी बात कर सके है, यो कोई तरीका आपका? क्यों? लुगाई है मेरी तू। लुगाई सूं? मैं ना मानती इस ब्याह ने ब्याह, इस ब्याह में मत रहिए। किसी बावली बात करे है तू? मैं ठीक कहन लाग रही हूँ। और देख, इब साफ सीधी बात सै, म्हारे घरक्यां के दबाव में आके मैंने यो ब्याह कर तो जरूर लिया, पर मैं इस रिश्ते ने इब आगे नहीं बढ़ाना चाहती। मेरे लिए सिर्फ यो 4 दिन का है, 4 दिन बाद मैं खुद ब खुद चली जाऊंगी आड़े तै, तेरे कहने की जरूरत ना पड़ेगी। जै या बात थी तो मन्ने पहली बता दे, और मेरी क्यों जिंदगी खराब करी? करी थी मैंने कोशिश बताण की, पर मजबूरी जो बार बार मेरी जुबान पे ताला लगाण लाग रही थी। इसी के मजबूरी थी, जब मैं तेरे पसंद ना था? तो कुछ भी समझ, इब कहण तो लाग रही हूँ ना, सिर्फ 4 दिन, 4 दिन ओट ले बस तू मन्ने, उसके बाद तू अपने रास्ते और मैं अपने रास्ते। गुड्डा गुड्डियां खेल है यो। तन्ने तो कह दी 4 दिन, म्हारी कितनी बेइज्जती होएगी। क्यां की बेइज्जती? घरक्यां ने बेरा लागा, के जवाब दूंगा मैं? हाँ तो फिर अपने तरीके तै जवाब दे ना, मन्ने बता दी तेरे ती, मन्ने रख दी अपनी बात जो मन्ने कहनी थी। और मेरे तै ना किसी बात की उम्मीद ना रखिए कि मैं तेरी बातां में आके पिघल जाऊंगी या फिर थारे घरक्यां के दबाव में आके आड़े रह लूंगी। ना ना, इसी गलती मत करियो, मन्ने मजबूर मत करियो कि मैं कुछ ऐसा कदम ठा दूं जिसतै मजबूरन थारे ऊपर केस भी बन सके है। सोच ले मंजू एक बार और। सोच राखी है, बाहर जाके सो जा, मैं आड़े सो जाऊंगी। जिंदगी तो बर्बाद मेरी होगी, तेरा के बिगड़या? कुछ भी ना। के के सपने देखे थे मन्ने, सारे अधूरे रह गए। जमा ए कोनी देखा बावली। अक भाई नलकी पाटा सै अक ना पाटा, पाणी भर के समेट दे इसने। बळदी आगी इसमें तो। माँ, भर लिया के पाणी? ए, पाणी तो भर गया। देखिए घाम का में किसी हो रही सै, जगह जगह इसका पॉलीथीन बांध राखी सै। देखिए। कटी पड़ी है सारी, कही तो थी तेरे बेटा नै ले आइए, पर क्या बेबे, नई के फ्री की आवै सै, पैसा लागै सै। तो लागै तो सै माँ, तो पाणी भी कम रह जा सै और गर्मी इतनी पड़े है। या टंकी आधी हो सै पाणी की। कोई ना बात। मैं कहूँ थी माँ। हाँ। इसका सोनू का नया नया ब्याह होया सै। फेर वो तो होया ऐसा, ब्याह की होया तो, पूरी बात तो सुन ले। के बिजली पड़ गई बे? छात पे सोवै सै अपने बिस्तर लेके। अरे तो फिर छात पे सो गया तो बता, या कोई बात बताने की सै? चाहे भीतर सो, चाहे ऊपर सो, बता। तो माँ, ब्याह आला दिन तो अपने घर ने भीतर सोया करे। तो फिर बावली के देखती तू बहू ने? अब कित सोवै सै? ए माँ, मैं तो काम लाग रही थी, मन्ने तो देख्या था जांदा छात पे, जद बताऊं मैं तन्ने, किमे तो बात पाओगी। तू मन्ने खोल के बता दे, ऊपर गया सै सोनू, मन्ने जांदा देख्या सै, के बात सै या? ए माँ, मन्ने तो सोनू देख्या था अकेला सुत्ता ऊपर, उसकी बहू ना देखी। तो बेबे, फिर तो किमे न किमे बात पाओगी। ना छोरा, सरवाली रात ने ऊपर क्यों चढ़ के सोगा बेबे? वाए तो कहूँ सूं। मुश्किल तै तो आजकल ब्याह हो सै। और फिर जवान छोरा, फिर वाए बात सै। क्यों लाका झाकी करया कर, तड़कै न्यू कह देंगे, म्हारी बात लेण लाग रहे सै, लोगां के न्यू ही सुहाण कोनी बेटी। आए माँ, एक बात बता, चल मन्ने देख्या, औरां ने भी के बेरा देख्या हो, कल तो और भी जिक्र करेंगे पड़ोसी। औरां की ना खवै, अपणा कानी तो सीधे भाज जाएंगे, न्यू कह देंगे तम तो चाहवे न्यू सो, और तो जाड़ में मुक्का मारेंगे, बोल बाले रह जाएंगे। न्यू तो घणे चालू सै ये। फिर लेकिन बेरा ही पटेगा इनने, बहू तो लागे मन्ने चिंडाल आई सै जमा। लोहा हाथे को लगाण देंदी, तो घर का काम कित करे थी? हाँ, या बात तो तन्ने लाख रुपये की कही सै। अपने के मतलब माँ, अब तो मजे लेवांगे। तो ठीक सै, स्वाद में पा गया अपना, रोज खुड़केंगे भांडे, हम सुनांगे आवाज। आज सासू गेला सै, आज जिठानी गेला सै, आज खसम गेला सै। जब तो सोनू का ओड मुंह हो रहा था, मैं तो देख पिचक जाएगा। और पिचका तो ठीक सै माँ, मैं थोड़ी चाह बना ल्यूं। बना ले। और मैं घेर में तेरे ससुर के दे आऊंगी। ठीक सै, दे आइए। तावली कर बेटा। ठीक। और किसी का जिक्र ना करी। मैं किसी ने कोनी बताऊं। हाँ, बम परे फूटण दे। यो काम तो सही हो गया। तलाकण राजी हो रही थी, बहू ले आई सै, इसी सुथरी ले आई सै, बेरा पाटेगा मेरी भाभी आली ने किसी सुथरी सै। औरां कई सुथरी लागी सै। खाट भी कति बिचाले लाते हैं। सोनू। हाँ भाभी। मंजू कड़ै है? मंजू कमरे में है। अर तू ऊपर था, तकिया और चादर, ऊपर सोया था? हाँ भाभी। क्यों? गर्मी लाग गई थी भाभी, ऊपर सो गया। गर्मी लागण वाली कौन सी बात है सोनू, तेरा नया नया ब्याह होया है और वा बेचारी तन्ने एकली छोड़ दी कमरे में, तन्ने धोरे सोणा चाहिए था। मेरी तबीयत भी खराब थी भाभी, फिर मैं गोली लेके ऊपर सो गया। अच्छा, चल, कर ले आराम। बात किमे जची नहीं, किमे ना किमे तो बात में रोल जरूर थी। बतानी पड़ेगी के भाई तै। सुनो के? सुनो के? के हो गया? डट जा, लगण लागी फूक। क्या? ठीक सै या तो। बोले, सीटी कोन लागी, सीटी कोन? अरे, इसने न्यू करके छोड़ दिया, देख, टक देने से के। इको मरण गोली। फूक लिकड़गी, माँ बेरा ना क्यां की फूक लिकड़गी। तो रांड तू ही कह थी ना, ठीक कर दे। तो कोई बात ना, जो इब मैं बात कहूँ, वा तो सुन ले। इब के कहेगी, और काम ना बता दिया अपने, ठीक सै ना? अभी जावां खेत में। बोल लूँ मैं? हाँ, बोल ले। मैं न्यू कहूँ, सोनू का इब नया नया ब्याह होया था। फिर बेरा इस बात का तो न्यारी बतावे कोई। वो बहू के धोरे कोनी सोया, ऊपर सोया छात पे एकला। फिर के हो गया? बिजली पड़ गई? बिजली भी ना पड़ी। और? बवाल बन जाए इन बातां के तो, हैं? न्यू बता, ओड़े कै समूह लेके उन्ने पट दे मेरे तै या बात कह दी, अक भाभी मेरे तो सिर में दर्द हो रहा था, हैं, अर जा मारे मैं तो ऊपर चल्या गया। या ए तो बात हो सै, जिसके सिर में दर्द हो जाए ना, उसने दूसरा माणस सुहावे कोनी, ना बोलदा और ना हंसदा, ठीक है, उसका वाय भड़क रहा है। तेरे सिर में दर्द मेरे आए पाछे 2 साल पाछे होण लग गया था। उसका नया नया ब्याह था। हाँ, तो पहले ढाई दिन उसका सिर में दर्द, समझे तू बात? बकवास कर रहा है। फिर? पर किमे दाल में काला ना लगता के? तो टाडे क्यों है? आराम तै बता इसका। आराम तै बताण आई थी मैं तो, सुना है कि कह कने तू टटवाण लग रहा जाणबूझ के। मैं न्यू कहूँ किमे ना किमे रोल सै बात में, मेरे तै न्यू कह है, हाँ, सिर में दर्द तो हो जाया करे। अरे तो तेरा तो देवर सै, बुला चपला के पूछ ले, अक के बात सै स्याणा। इब मैं उसने सीधम सीध तो कहूँ के, उन्ने घुमा फिरा के पूछने की कोशिश तो करी थी, आकर मोरे मार के लिकड़ गया। मैं न्यू पूछूं, ठीक सै, सौ राशि हूँ सै, अगले ने किमे कह दी होगी, वो रूस के चला गया होगा। कौन सी लव मैरिज थी, अक पहली रात में कहा सुनी होगी। न्यू बता, माँ तै बात करूँ के इस बारे में? ले भाई, कसूता दिमाग ले रही है, हैं? अरे बेटियां की बात तू माँ ताईं बताओगी, तन्ने शर्म कोनी आंदी? बेटा की बात मन्ने बड्डे बेटे ती बताई, उसने के समाधान काढ़या? तो इब अच्छा ही मैं जाऊँ, ठीक सै, सोनू धोरे, और सोनू कन्ने पूछूं, हाँ भाई, के कमी है तेरे में? हैं? मैं अच्छा लागूंगा? चल ठीक है तो। चल ठीक सै। मैं मंजू तै करके देखूंगी बात, देखा। देखिए, माड़ी सी नीचे स्वभाव तै बात करिए और बातां में बात ले काढ़िए, कदे सीधी बगा दे। न्यू इतना तो ज्ञान सै मन्ने, ठीक सै, दो चार तो धोले होण लागे मेरे भी सिर में, फालतू बकवास करण लाग रहा। हाँ। एक बात है, म्हारा गोत की जमा तू देख ले, पहले तो बहू बनी, फिर माँ बनेगी, पाछे दादी भी बन जाएगी, हैं? क्यों सिर के बाल धोले होण लागे? फिर एक बात और कहूँ। सेम तेरी गेल्या भी होगा यो, लोग तेरी गेल्या भी होगा। सुन मेरी, सुन। अपना भी कदे। क्यों? मैं के लुगाई कोनी, अपने भी कदे। अच्छा? हाँ। मेरी माँ कदे न्यू भी खिलाओ, ओ हो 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 रे, देख इसकी आँख किस पे गई है, माथा किस पे गया है, अरे सो जा, अरे सो जा। आओगा यो टाइम भी, आओगा। कदे न कदे फलाना। बस तेरे पर नहीं जाना चाहिए। के बात है? अरे। मैं बताऊं, नक्षत्र तो मेरा पे होना चाहिए। ठीक है, फिर रंग तेरा बदला जाओ, कोई दिक्कत ना है। अरे तेरी या मैं न्यू कहूँ, रक्षा वर्गी नाक तेरी, हैं? रक्षा वर्गी? और है? कर दिया ना ठीक यो? हाँ, कर दिया। ठीक है, मन्ने आलू उबालने हैं। हाँ, तो फालतू ना बोले। वो सही है। और सुने बाबा, दाऊं, मैं वो बताऊं फिर बताऊं। मौसम तो कति जमा सही हो रहा है, जमा सीळी बाळ चला रख्या था राम जी ने। मौसम बढ़िया जी, बेहतर खातर देख। ओ, छोले भटूरे ले आया, छोले। ए, गधा कुरड़िया है रंज, है ना? क्यों? अरे, इब ब्याह होया था, कितनी पूरी खाई है, इब तो वा गिरानी नहीं उतर ली है। अरे, ये छोले भटूरे फेर ठा ल्या, मतलब पैसे खराब करणा सेती मतलब है। हाँ। तन्ने अच्छा बेरा है, अक मन्ने छोले भटूरे पसंद कोन्या। मैं तो स्याणी कढ़ाई में निगाह पड़ गई, कढ़ाई में वो नू गिरा था, नू फूल गया था। मन्ने फिर उड़े खाया हुआ है, जीम्या हुआ है, बता। मैं तो खाया, तेरे खातर ले आया सूं। अरे, तो मैं कद खाया करूँ छोले भटूरे, मन्ने तो भी इन तै नफरत सै। ओहो, फिर तो गलत लिया भाई। ये बालक खा लेंगे तो लिया आती बोल। मैं न्यू कहूँ, अक ये खाण का टेम बालकां का सै, ये तेरे खाण का टेम कोन्या। तू तो आराम तै दाल रोटी खाया करे, हाजमा बण्या रहेगा ना। बुढ़ापे में है ना, इतनी बीमारी पड़ जाएंगी, अक तन्ने अंदाजा भी नहीं है, तेरा संगवाण में भी नहीं आऊंगी। और घर का थेड़ा करेगा वो न्यारा, बालक दुखी होंगे वह न्यारी। के मैं रोज ले आऊं सूं, नू बता दे। काल पिलसण मिली थी, जिबे मेरे मन में नू आगी थी, भाई मैं भी मेरी बहू खातर छोले भटूरे ले आऊं, और तेरे पसंद कोन्या, रसमलाई ले दूंगा फिर। इसी इसी बात ना करया कर, बाळक सैं घर में, बहू आ रही है, चाणचक देही नै के बेरा कौण सी लिकड़ आवै। थोड़ा सा उम्र का हिसाब किताब राख्या करे। अर मैं तन्नै कहूँ, इब घेर में देख, वा भैंस ब्याण नै हो रही है, अपणा उड़ै घेर में खाट घाल ले अपणी, उड़ै डांगरां धोरै रह्या कर, अच्छा कोनी लागता। न्यू कह्या करै, इतना बहू बेटे कहवैं ना, उस तै पहले अपणा ठिकाणा पकड़ जा, वो बढ़िया रह्या करै। ये छोले भटूरे, रसमलाई, गोलगप्पे, ये जा लिए म्हारे टाइम, इब तो बाळकां के सैं। बस म्हारा तो एक काम रह रह्या है इब, अपणा बाळक मरते ही पोता पोती दे दे, अर तू कंधे पर बैठा के हांडे, अर मैं गोदी में ठाए हांडूं। अरे वो भी हो जाएंगे, चिंता ना करे। और हम तो फिर भी बैठा के और फिर मेरा पोता के कहेगा? न्यू ना कहवै दादा, न्यू कहेगा, "ओ दादा किन्नू।" न्यू रुक्के मारेंगे तन्नै। पोता होया पाछै तो और काम ठीक बन जाएगा, उसके बाद में तेरे खातर चीज आ जाएगी। कह दूंगा भाई, वो कोनी मान्या, मैं के करूं? मन्नै कोन्या चीजां की जरूरत, मैं तन्नै कहूँ, बस मेरे बाळकां में ना सुख शांति बणी रहो। न्यू कह्या करै, जिसकै लागणी होंगी ना, उकै सूखी दाल रोटी भी लाग जाएंगी, अर जिसकै नहीं लागणा होगा किमे, उसनै सुसरे नै चाहे तू घी में गाड़ दिए, उसकै जब भी किमे कोनी लागै। तो आपां तो सुख में राजी हाँ, दुख में दुख नहीं होणा चाहिए बस, मैं तो दुख में परेशान हो जाऊँ। मैं बताऊं, आदमी नै हमेशा खुश रहणा चाहिए। रोटी घी बरगी लागेगी। और घी में गाड़ दे, दूसरे देख के जरा कद्दे कोनी उभरै। कद्दे ना उभरै। उस आए वो रामकिशन की बहुआं गेल्यां के कहाणी बण रही है, या ही बण रही है। देख कती मेरी सुसरी किसे नै भी राजी कोन्या, ना तो सासू नै है ना, इब जापे में 15-15 किलो घी दिया था दोनुआं ताईं। बोल। हैं? वो उनकै 15 तोले भी ना लाग रह्या किते देहियां में। न्यू कहैं, "बेबे खावैं हैं, रोवैं हैं, मैं के करूं?" अर उनका तो इसा ब्योंत भी कोन्या। न्यू बोली, "उधार चाल रही है घी की भी, घी सारा उधार पा रह्या है।" इसी इसी निकम्मी बहू आ जा है। के कर ले? आप ही हाँ देख, मस्त रहां, खावां हाँ, और ना खावां तो म्हारे थोड़ा खा ले, सुथरा खा ले, सुख का खा ले। हाँ, या तो बस सही है। जो किमे है ना परिवार के सुखमय है, और क्यां में कोनी, मतलब को दुख नहीं आणा चाहिए बस। ले, पैसे दूंगा तन्नै, तू कह थी के ले आओगी? के मन्नै लेणा, मन्नै तो एक बार उसके सूटां की उधार तार कै आणी है, इन बहुआं के एक एक सूट ल्याई थी। तू भी लिया और तेरा गर्मी का कोई। अरे मैं तो घरां जाऊंगी दो चार दिन में। अब मेरी माँ आप सिमा देगी, बढ़िया बढ़िया सूट धर रही है ना, बोली, "आज ये तेरे मामा के ताईं हो।" ये मेरी माँ का के मगाड़ी। मन्नै ब्याह के लिया की ठीक सा अगले रोब ना करया कर, मैं तन्नै कह्या नहीं कोन्या। तो मेरी माँ का भी मैं एक का सूं, मेरी माँ कित ले जाएगी? वो मेरी भाभी अर भी न्यू कहेंगी, "बुला ले तेरी छोरी नै, तीळ कट्ठी हो रही हैं, बांध दिए।" इब न्यू बोली, "बेटी, इसे बढ़िया बढ़िया सूट ला रही हूँ, तेरी नानी नै दे रखे हैं, आ जा एक दिन अर ले जा, मार जा गेड़ा, अर बट्टी उन्हें गैल लिए आइए।" तन्नै तो मेरे मन की बात कह दी। तन्नै 20 बर न्यू कह रखी सै, अक तू थोड़ा खा लिया कर। अरे काचरियां चिटणी थी, बाजरे की रोटी तो थी, छाया नै तार ग्या घेटी कै तळै। इब हांडी जाओ तन्नै डॉक्टर कै ठाई ठाई। फिर मैं के करूं, स्वाद लागी मैं खाई गया। हाँ, इब स्वाद ले ले डॉक्टर का, लागण लाग रहा रोज का टिक्का। करी जाओ काए काए। तो मेरा कसूर है इसमें? भूख होगी उतनी तो खाई जागी। वो काम हो रहा तेरे गेल तो, भला मुंह सुई सा अर पेट कुई सा, घाली जा गर्रा गर्र, घाली जा गर्रा गर्र, इसका मैं दिखा भी कोनी। अच्छा, इब तू मेरे ताने मारी जा, हैं? तो ताना भी ना मारूं, तड़कै गई थी लिकड़ के नै लेके नै, मर गया बचा ले, मर गया बचा ले, पेट में फारा गया, मन्नै तो किते नी पेट फूट्या दिख्या तेरा। फिर दिक्कत हो भी जाया करे माणसां के। फिर कम ए ना खा ले, तन्नै न्यू बेरा तेरा बूता के सै देखिए। तो मन्नै बेरा था के, अक न्यू दिक्कत आ जाएगी, हैं? मन्नै तो बेरा था, खाण लाग रहा था, जिद्दे दचगी थी, मैं यो ठा के लेके जाणा पड़ेगा इब। फिर तू खोस के धर दे रे, तन्नै इतना बेरा था तो। मन को रख पर भरणा माणस खाणा तो, हाथ में तो रोटी खोस्या करे के कोई, ओ निर्भाग है। तो इब किमे हो गया, वो तो हो गया, फिर गाल में भी क्यों माटी छड़न लाग रही है? घर नै चाल के कह दिए। भीतर तो मैं बोल्या कोनी जाता मेरे पे, के करूं? हैं? भीतर तो बहू सै, छोरा सै। हाँ, तमाशा दिखा आगन हो ले। तो। रीना। हाँ। वो एक तीळ और एक बेबे 100 रुपये। हाँ। और 1 किलो मिठाई। वो तेरी दादी शांति की भी काढ दिया, ले वाह वाह रह रही है, उसकै भी दे आऊं। उन बहू नै कह देना तैयार हो लेगी, आज पग फेरे खातर भी जाणा उन्नै। मैं तो चाह देण गई थी भीतर, और जब मन्नै उसतै कही थी, मैं बे घरां जाया करे। हाँ। न्यू बोली, म्हारै इसी रस्म रस्म ना होती, जाऊंगी ना तो चार पांच दिन पाछै जाऊंगी, इब्बे ना जानती कित्ते। ओ तेरी का। लाइट आ गई मेरे ख्याल में। हाँ, लाइट आ गई। हाँ। या कौन सी रस्म हो बाणे जो उनकै ना होती? मन्नै ना बेरा माँ, अर किमे ना किमे दाल में काला सै। क्यों? इब आधा घंटा पहले ना सोनू ऊपर तै उठ के ना आया। रात नै ऊपर सोया है। मैं उसतै बोली, मखा भाई ऊपर सोण का के मतलब? मेरे ती तो न्यू कह के ना, अक भाभी मेरे तो हो रहा था सर में दर्द, ज्यां मारे ऊपर सो गया था मैं, अर पट दे ही भीतर चला गया। तकिया अर चादर उसके हाथ में थी, अर मंजू सोई है एकली कमरे में। फेर दाल में के काला होता है? या दाल काली लागै है मन्नै। हाँ, तो फेर मन्नै तेरे बेटे तै भी जिक्र करया, मेरे तै न्यू बोल्या, तू तो मोटी बुद्धि की है, तेरे में तो दिमाग का कोनी, तेरे में तो न्यू कोनी, मखा तन्नै कोनी बेरा। कमरे में है, मार ले रुक्का। मंजू ए, ए मंजू, मंजू ए। बेबे, के सुणन लाग रही हूँ मैं? के हो गया? तन्नै सोनू पसंद कोन्या के? ना, इसी तो कोई बात ना है। फेर ना तू घरां जाण की हाँ भर रही, अक म्हारे यार रिवाज कोन्या होया करै। तो माँ। सोनू है, सोनू ऊपर सोया बतावै है। अच्छा, वो बात कह रहे थे आप। माँ, उसने थोड़ी घूंट ले राखी थी और उसकी वजह तै मेरा भी सर में दर्द हो रहा था और उनका भी सिर दुखै था। फेर मैं न्यू बोली कि मैं ऊपर सो जाऊँ हूँ, इसी तो कोई दिक्कत ना है। अर रही घर नै जाण आली बात, मेरी माँ तै बात होई थी मेरी फोन पे, तो मेरी माँ नाटगी, न्यू बोली 4-5 दिन बाद आ जाइए। चलो, वो तो कोई बात ना, फेर 4-5 दिन में तो के मना बिजली पड़ती। हाँ। वो भी जो दूर ब्याही जा, हाँ। जब भी तन्नै सोच्या करै, चल रै 2-4 दिन में चली जाएगी। ना माँ, 4 दिन में उल्टी चली जाऊंगी मैं। चल, फेर तो कोई बात ना। बाकी बात या ऐ सै ना। हाँ, यही बात है, और कुछ कोन्या। फिर तो ठीक है, हम घबरा गए थे। घबरा गए थे, मखा भाई ऊपर सोया। ले दीदी, मैं काढ लूँ झाड़ू। ना, या तो झाड़ू तो या ही काढ लेगी, तू चा बणा ले दो कप। हाँ। ठीक है, टेंशन मत लो, इसी कोई बात ना है। अच्छा। तो मेरे उल्टी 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 सोची जा। तो मेरे तै सोनू नै पता ही कोनी कि रात नै दारू पी ली थी, मन्नै जो इतनी बात कह देवे, तो क्यां खातर इतना दिमाग चलाऊंगी मैं? जब घर में है ना कोई पाड़ बनानी हो ना बात, तो वो तेरे तै बता दे, घुमा फिरा के लगा लुतरी लगा के उसनै इतनी बड्डी कर देगी, अक सारे जने डिप्रेशन में चले जाएंगे। इब नू एक बात बता माँ, तन्नै या बात छोटी ही लगी जुकर मन्नै बताई तेरे तै? तो बताई तो ना ठीक थी। हाँ। फिर वो भी तो सही तरीके तै बतागी। तो बात अच्छे तरीके तै नू बतागी ना, उसनै बात का बेरा था, मन्नै बात का बेरा कोन था। तो पहले उससे तो ना पूछ ले, बेबे, के बात होगी? मैंने सोची थी या बात मैं जब सोच्या ना कर, तू सोच सोच के मोटी हो रही है। जो थोड़ा सोचण पर ध्यान ना दे ना, और किसे नै सोचण दे, तो या देही ठीक ठाक रहवै। तो ठीक सै, आगे टाल मार दूंगी सोचण की। किमे आस उम्मीद सै? के हो रहा है? तेरा बेटा भी नू कह रहा था, कदे म्हारे यो होगा, कोनी होवे। पेट चोखा दिखा ना दिया तो। ना, इब्बे तो ऐसा कुछ है कोनी, होगा जब बता दूंगी। कद होगा ये रीना? बेरा ना बेबे। ये भी हथेली पर सरसम धरी, करूँ क्यूकर भरमा? यो तो होगा जद होगा। पेट बड्डा हो गया के? इसा है भरमा जिसी आई थी। वो प्रीतम है? हाँ भाई। अरे के हाल है सै? घणे दिन में दिख्या रै। हाँ भाई। अरे किसे हाल है भाई? जी लिकड़ गया। जी लिकड़ गया? और? बुखार बुखूर हो गया? अरे देही में राम का रेवा ए कोनी। बुखार कोनी होई, दस्त लाग गए। भाई गर्मी पड़ै सै भाई देख, और पाणी पात टेम पे पीणा चाहिए आदमी नै। खिन्नो, गर्मी की बात कोनी। और क्या की बात होगी भाई? अरे तेरली बोड़िया नै मैं न्यू बोल्या बाजरे की रोटी बणा ले और चटनी रगड़ ले। बाजरे की रोटी बणा ले? है खसम, नू तो देख ले, यो जेठ का महीना सै, इन दिनां में बाजरे की रोटी ना खाया करें। भाई जेठ का महीना तो सै, फिर मन कर गया था बाजरे की रोटी खाण नै। के तू ओजणे करे सै, नीचे पड़ ले, किमे हांड फिर ले, बढ़िया रहेगा। उल्टे उल्टे काम चाहिए रै, बता। इन दिनां में घिया का रायता बणावैं लोग, हैं, दही में बणावैं सैं, लासी, हैं, तोरी, टिंडसी, ये हरी सब्जी खाणी चाहिए गर्मियां में। आलू भी बंद कर दे हैं, गर्म हो, तन्नै बेरा है। अरे वा बात तो मैं सारी जाणू हूँ। औकात तै फालतू खा गया और फेर होगी कब्जी। वा तेरी बोड़िया डॉक्टर के लेके गई, डॉक्टर नै निम्मा कर दिया। ओहो। एक बार तो उड़े ही दस्त लग गया और उसके बाद में फिर पाई पाई हो रहा है सब किमी। गोडे टूट ज्या हैं दस्तां में, ल्याऊं तो ढंग कोनी पाटे, इसा काम हो जाए। तो ईब आड़े न्यूए बैठा था मैं, मरोड़ा लाग गया तो भाज के भीतर नै हो लिए। ले लिया रोटी का स्वाद? हाँ, ले लिया भाई। हैं? ले लिया। ले, ये खा ली खोली, ये 2-3 दिन है ना, गेहूं की रोटी भी ना खा। बाजरे की तो खिचड़ी खाई, नुकसान कर गई तन्नै। ये तू बनवा ले चावला की, मूंग की खिचड़ी, दही में खा, केले खा, ठीक सै? और नींबू पी दड़ दड़, बच जाएगा। ना म्हारे तै पहले चल्या जागा। या बात तो ठीक है। हाँ, तो बता दी सै। चढ़ा राखी उसने खिचड़ी, ठीक है। हाँ, दही में खाइए। हाँ, दही मैं खाऊंगा, दही भी राख राखी है उसने। घर की है तो ठीक सै ना, अपणा आजकल तो पैकिंग हो गया हो सब। अरे नहीं, इतनी तो भैंस धार दे है। बस तो। जिमा ली है बालकां ये बाजरे की खिचड़ी लगा लिए भाई, जाड्यां के काम सै, जनवरी फरवरी का महीना, उन दिनां में। खिन्नू भाई। इन दिनां में कोनी ये। होश का हो, सबकी होश होगी। के तेरे पेट में बालक था, तेरा होश ने यार, समझदार आदमी रह यार। कोई बात कोनी फिर, जी कर गया मन्ने बनवा ली, मन्ने के न्यू बेरा था कि यो दुखावैगा तेरे। सेध गया ना सबकी में। सेध गया तो जो पहला का खावड़ा था, वो भी लिकड़ लिया होगा। हाँ, लिकड़ लिया। आज चौथा दिन है। फिर? ठीक है। हाँ, मुंह तेरा बता ना जमाए, हैं? जी लिकड़ लिया जम्मा। उल्टे काम करेगा तो तेरे सेती चालू हूँ, लेकिन चक्कर आवे हैं। या तो सुणे सै यार नरेश, हद कर दी तन्ने भी। तड़के ही 10 बजे आके खड़ा होया था, इब टेम के हो गया यार, घंटा घंटा में चार बार फोन कर लिए, ईब आऊँ सूं, ईब आऊँ सूं। ये तो कोई मतलब वाली बात कोनी रही। ऊपर तो मौसम दे दिखा किसा हो रहा सै। अच्छा, ये आधे घंटा की बात सै। चलो ले। फोन करी जाइए, ये कोनी आवे। यो देख बादलवाई हो री। अरे ठीक सै। इस आदमी ने जमा छाती फूक राखी सै। यो किल्ला नहीं बोया गया है तेरे पे। भागवान, एक तो न्यू बता, मेरी जान काढण ने खड़ी हो तू। तू सवेरे आके खड़ा हो। अरे तो बोल भी सके थे उड़े तै। के जी लिकड़ गया, कोई दूसरी हाथ को लगावे। दूसरी कौन लगावा, चाणचक दे आदमी का कालजा डिग जाया करे। ओहो, कालजा दिखा, कड़े तेरा कालजा डिग गया। दे दिखा। देख्या ने, बात का जवाब ना देंदा, सवेरे आके खड़ा होया था अड़े। तो सुबह का राजी खुशी में तो आ रहा कोनी कि काम आ रहा हूँगा। वो तो मन्ने भी बेरा है, तू काम खातर आया था, लेकिन क्या कर दिया काम में? अरे ये इतने छड़े पड़े थे, ठा ठा के नहीं गेरे सैं। ये छड़े गेरे हो गए, हैं? तेरे तै न्यू कही थी किल्ला बुआ ले, अरे ये बादलवाई होण लाग रही सै। ये इतने छड़े पड़े थे, तन्ने तो न्यू कही ये छड़े पड़े होंगे। तू एक भरोटियां तोड़न जा है ना, जी दोपहर कर दे सै। मैं घर का कोनी करदी काम है? अरे घर का में टूट मरी, तू भी कर ले सै, इसने माँ ने कहूँ सूं, वा भी न्यू कह सै मैं घर का करूँ सूं। तो तू कहना के चाहवै सै? तू काम तै डरदा आड़ै आ जा सै। मैं न्यू कहना चाहूँ सूं भागवान, मेरा पंडा छोड़ दे। अच्छा, हाँ। पंडा छोड़ दूँ? तेरे न्यूए ब्याही थी, हैं? छोड़ दूँ मैं तन्ने, दे दूँ तलाक? अरे तो उल्टी बात क्या करे, तलाक देने की कौन कह सै? और कहण लाग रहा मेरा पंडा छोड़ दे, न्यूए पंडा ना छोड़ूं, ब्याह के आ रही सूं, भाज के कोनी आ रही। अच्छा, साथ लेके मरेगी? और लेके मरूंगी तन्ने गेले। और आड़े अकेला मेरे बिना क्यूकर जीऊगा तू, और क्या करेगा आड़े? ना, ना, तू तो काल आई सै, मैं 20-22 साल का हो गया। हाँ, हो गया। जिद न्यू जिया करदा। बकवास करी जागा सारी हाण, कदे भी सुथरा मुंह तै बात नहीं करे यो माणस। मेरी बात खेत में तो डट जा, और भी देखो काम लाग रहे सैं माणस, नू ना भी माणस खड़े, नू ना लुगाई खड़ी, के सोचेगी? ये देख घर में तो लड़ाई माचे माचे, आड़े खेत में भी जुलूस काढ रहे सैं। ये तो इनने उनने की जो शर्म सै ना लुगाई को होया करे। अच्छा, माणस कै तो होंदी ए कोनी, हैं? अरे यो तो म्हारा गाम सै। अच्छा, तेरा गाम सै, मैं भी तो ब्याह राखी सूं इसमें। तेरा सासरा सै यो। फिर सासरा तो मन्ने बेरा सै। हो लिया गन, कोनी आवत रे। फोन करी जागा, कुआसी आओगे, कुआसी आओगे। मेरी बात सुन, तन्ने एक ढंग की बात बताऊं। इब के जो अपना फसल लिकड़ जाएगी ना, कपास उसकी लम बढ़िया सै। उसमें तो बढ़िया सै जम्मा। एक अपना साला कोई लाख 50,000 रुपया का ट्रैक्टर ले आऊंगा। हाँ, या बात ना बढ़िया कही, लिया, खामखाई ना लुट्टे। इतने इतने रुपये लेकर चले जावे, हर टाइम पे काम नहीं करदे। काम कोनी करदे, ये भी बात तो लिकड़ गई। हाँ, तो मन्ने बेरा सै, अगर काम आले होंदे तो इबने तो यो काम होए जांदा। ये तो ऊपर तो मौसम खराब सै, भैंस नीर के आई सै कोनी। मैं सारा काम करके आई सूं, मन्ने बेरा सै, आखर में मन्ने करना पड़ेगा। तू तो आड़े टाइम पास कर दे, चल हो ले, अगर न कोनी आवे, सवेरे आ जाइए। टोंदी टोंदी आई होगी। और? चाली यो लिकड़ा भरोटे ले चली जांदी। लाकड़ी तो ले चालू हैंगी, घर में एक भी को रही, रोटी नहीं बनाऊंगी चूल्हा पे। बनावेगी रोटी। सुना है के? हाँ। क्या हो गया? और क्यां तै बैठी है? कुछ ना, सिर दुखा था। बुखार है तेरे तो, ला डॉक्टर ने बुला दूं। ना, रहने दे, कोई जरूरत ना है, उतर जाएगा आपे। उतर जाएगा आपे? किसी पागल बात करे है, डॉक्टर तो बुलाना ही पड़ेगा। मेरी इतनी टेंशन करने की जरूरत ना है, अपना ख्याल मैं खुद रख सकूँ हूँ। जिब लग तू मेरे घर में है ना, और मेरी लुगाई है तू, तो टेंशन तेरी नहीं करूँगा तो किसकी करूँगा? मेरा फर्ज है यो। मन्ने ना दे रख्या तेरे ती यो हक, और कोई फर्ज निभाने की जरूरत नहीं है। तो 4 दिन तो है मेरा फर्ज यो, इतना तो निभाण दे मन्ने। 4 दिन में तो 2 दिन जा चुके हैं, इब 2 ही दिन हैं तेरे धोरे। मन्ने तेरी कोई बात कोन मोड़ी, तो तू मेरी बात भी मान ले। दवाई तो लेणी पड़ेगी, जिद्दे ठीक होगी। हाँ, तो फिर गोली ले ली थी मैंने, उतर जाएगा, बुखार तो है, मर थोड़ी ना जाऊंगी। मरो तेरे दुश्मन, तू क्यों मरे? कुछ घणी अटैचमेंट करण लाग गए आप मेरे ते। जब मैं इस घर ते चली जाऊंगी ना, फिर दुख आओगा आपने। दूरे रहो तो ठीक रहोगा। तो तन्ने इस हालत में मैं कुकर छोड़ दिया एकले, नू बता ना। दूध पीती बच्ची ना हूँ मैं, ठीक है, समझ है मेरे में इतनी के मन्ने के करना है और के ना करना। आप मेरे काम में दखल अंदाजी ना दो तो ही बढ़िया है। मानू हूँ, तन्ने इतना हक कोन दे राख्या मेरे ते, भाई तेरे किसे भी काम में मैं दखल अंदाजी करूँ, लेकिन करणा मेहमान आ जा ने, उसकी सेवा करना भी एक इंसानियत है। उसे इंसानियत के नाते मैं तन्ने डॉक्टर के दिखाऊँ। जब मैंने कह दी ना, घणी अटैचमेंट बढ़ाने की जरूरत ना है, पाछे फिर सारा कुणबा रोओगे। बेबे नीता, के बताऊं तन्ने, क्यां तै बुलाई है। मेरी तो जान घेरे में आगी कती। नून देखूं तो कुआ, नून देखूं तो झीरा। जीण का राह ए ना कर रख्या। तो न्यू माड़ी होण तै काम ना चालै, बिठा के आराम तै पूछ ले। काकी, ये मेरी सासू ने जीण का राह ना दिखता। शुरू वाले दिन ने मन्ने नू बताई थी माँ के मैं दाल में काला है, हैं? इतना भूंडा मारा पट गई, आधी अधूरी बात सुना है। ए बेटी, बेबे। देखी बात चलदी पर कहनी पड़गी मन्ने भी। म्हारे भी वा सोमबीर आली बहू बतावै थी। हाँ। न्यू बोली, बेरा ना माँ, मैं तो ऊपर तै उतर के आई ना। हाँ, उस दिन की बात तो बताई थी। माँ, सोनू तकिया लेके एकला उतर के आया है कि मैं ना कि मैं दाल में काला सै। बेबे, उस दिन तो मन्ने राजी राजी उसते बूझ ली और उसने राजी राजी बता दी और उसने इतनी बढ़िया तरिया बताई बेबे, तन्ने बता दे ना तो तू भी कती न्यू मान ले है, अक हाँ सच्ची कह बहू। किमे बात भी होगी फिर है। बात के है? मन्ने तो ऐसा लगे इसको ऊपरी पर आएगी खटपेड़ से। जरूर पाओगी बेटी। अरे मन्ने का दिखा ले। हाँ। मन्ने इसा लगे है, अक कोई दूसरा चक्कर ना हो। देख किसी बुद्धि में बात लेवै सै, हाँ, इस तरह की बात तो सौ कोस भी नहीं सोचनी चाहिए। चक्कर हो गए तो उड़े ना गड़। हाँ, और फिर वो बता ना बेटी, जिद्दे भाज जांदी, जिद्दे भाजणा होंदा, उरे ती क्यों आंदी बेबे वा? इसको मोहर लगवाण खातर है। ना तो किते बाहर भीतर काम कर कर राजी, बस घर घर में राख ल्यो। और काम तो भी टलती हांडी जा है, या बोरा कर ले जा किमे कर ले। एकली लगी रहूं काकी, भी बता। दे बेबे, न्यू ना बोल। हाँ, तो के करूं मैं? फिर ये मेरी पार तो आड़ा बसावे है। फिर वा तो होगी छटंकी, ये तेरा बोरा ए काम आ रहा होगा। न्यू कहा थे, ये पग फेरे खातर जाया नहीं करे। हाँ। करने भी ना गई बैरण। न्यू बोली, मेरी माँ न्यू बोली, "बेटी, कट्ठी आ जाइए 4-5 दिन में।" ये मेरा तो यो सांग समझ में कोनी आया। और मर्द माणसां ने बता नहीं सकती। ये तू न्यू बताओ ना, के बताऊं? हैं? अरे मन्ने बात का ना बेरा, बात का बेरा हो तो ही तो बताऊंगी। ये अगले दिन बूझेंगे कि तू बता के बात सै। मैं भीतर बड़ रही हूँ बेबे उसके। मैं तो है ना सच्ची बताऊं बेबे, बाहर भीतर जाने की भी चोर होगी। और दिमाग में सारी हाण न्यू न्यू घूमी जा कती जा। बेबे दिखणे लाग रही सै, तो इसी हो रही सै, जणा घुमा के छोड़ राखी हो ना। एक को तो दिन की और बात रह रही है, दूसरा तीसरा दिन तो लिकड़े आया यो ब्याह ने, हैं? देखो किसी जागीर किसी ना। ए बेबे, तू काम कर ले, या है ना, इन बात तो क्या की राह सिर की बातें मैं कहूँ ही ढूंढ मैं, पर मेरी याद है ना, आते ऊपर पाछे विचार विमर्श हो थारा। हाँ। शुरू में कर लो ना तुम, इतनी बात बढ़ाए कोनी। ठीक है बेबे, या बात तो, हाँ। या बात तो लाख रुपया की कही सै इसने। तो लाख रुपया की कही तो सै, फिर बोलण का टाइम होया करे, समय होया करे किमे, या किमे कोन देखती। तो के करो, समय पे बता दे जी, तू मान ले इसकी। दुखी तो मैं भी सूं पर माँ, सारा एकली ने काम करना ना तो समय देखण लाग जा। पता से पुतू से वार वूर के किते चुराए चुरुए में धरवा दे मेरे बाबू, तो रात दी रात रूत ने जो हो जाए इसका सर। फिर तै भी धर सके सै। के धर द्यूं? लुगाई धरया करें के? हैं? ये धर दे आजकल तो लुगाई। भारी बीमारी हो ना अनीता, तू तो मन्नत बुलाई तो नहीं थी। मत समस्या का समाधान करवावेगी। समस्या समाधान और तन्ने दूनी में डिप्रेशन में घेर दी। वो के हो सै? ना वो के वो कहती सुना थी मैं डिप्रेशन में आएगी। कौन है? बहू? हाँ। वो क्यों डिप्रेशन में होगी? वो तो पहले बेरा न्यू छोरे आगे कहती सुना थी, न्यू कहती बेरा मेरा तो डिप्रेशन है कहती होगी, शर्मा जब तुम भी गलत जगह पे बैठ गई। शर्मा वो भड़क हो जाया करे, उसने के कहा करे? देख, किसी भड़क सै, वो कहा करे, चार अक्षर तो के पढ़ ले सै। बेरा ना के हवाई जहाज में बैठ के उड़ण लाग ज्या सै। मैं सही नहीं कहूँ काकी, बता। ए बेटी, तू तो पराई की हो सकै है ना? हो सकै सै, हो क्यों कोनी सकै? ए, तेरी देवी देवत्यां की हो किमे, मसाणी मुसाणी मेरी माँ जाया करे स्याणे धोरै, कहण दियो तो उससे बात करवाऊँ। करवा दे बेटी, बढ़िया इलाज बांध देगा वो। ठीक है, तो मोटा मोटा तेरी माँ ने तो नहीं बांध रखे हम सारे। देख, ए बेदळे, लागै तो जिठाणी सै, कहंदे नहीं तो शर्म आवै सै मन्नै। आच्छी तो राह की बतावै सै, उल्टी से के बहू नै देख, कुछ ना ले रे स्याणे सपटे पर। क्या तो ना ले रे, सारा इलाज सै। आत्मा जड़ पर मैं इलाज, न्यू कहण दियो तो तू। इब कल जाऊँ करा। बांध रखे भाई, मैं वो डोरा ले के ए, भाई, ये गाल मत देवे, ठीक सै। हाँ। तन्नै बेरा देख, वो छल्लू क्यां कै गई थी, सही कहण लाग रही सै रीना। वो प्रिय थी, ब्याह आली रात नै लागी थी नाचण नै। उनका घर नै बेरा कोनी कोई मर रहा था, के था। फिर म्हारा तो कोई मर भी ना रहा। ए, पर माना कोई गूंगा मर रहा हो, बोलदा ना हो, गुमराता हो। इनके घर कौन बेका होगी? हाँ, लड़ा हो। फेरा के टाइम पे गेला ब्याह जाएगा। हाँ। इस तरह की सुनी है ना कहानी, मन्नै तो सुनी हो। बेबे सारी सुनी। बेबे, या तो म्हारे घर में दादी आ गई, या तो मेरे तै भी ऊपरली पैड़ी पर जागी। इसनै सारी बता गया ना। ले बेबे, मैं और बूढ़ी हो गई, मेरे बाल धोले हो गए। हाँ बेबे, मन्नै नहीं ज्ञान क्या है। हाँ, तो दो चार तो मेरे भी हो रहे धोले, इसा ज्ञान तो मन्नै भी हो रहा है। मैं न्यू कहूँ सूं हेमलता, बात सही कहण लाग रही सै। ये इसके घर नै दादी थी, अर जिद बेरा सै इसनै बातां का, ना क्या ना ज्ञान हो सै, म्हारली नै कोनी, या एक और इसनै कोनी। ए बेबे, अपनी समझ तै तो बाहर सौदा है, साची बताऊं नहीं तो मैं कर लूंगी सांग बांग सा। हाँ, ए बेटी, तू कर करा दे किमे, मन्नै तो धरती आणा भी शर्म मारे डर लाग। कह के ना स्याणा का नंबर लूंगी और उससे पूछूंगी के कार्रवाई रचनी है। हाँ, फिर जो बताओ ना काकी, वा रच दूंगी आज। कर दिए बेटी, घर बसा ले अपने देवर का, ठीक सै ना, ऊपरे ऊपर उड़ेगी। और सही कहा। ए बेबे, उसका राह बांध दिए। ए तेरा कोनी, देख, देख के डर रही सै। कै साल हो गए ब्याह नै, इनका राह बांधना हो तो आंदे ही नहीं बांधू है। ना ए बेटी, इसनै तो बोलण का भी ना बेरा। संभालो बेटी, सोचो तो नहीं होती, मान ले चाह की घूंट पिए, इसके आपे के रंडे रोने कोनी संभले। चाहे रोगी 10 मिनट में नू भर देगी सारे घर नै दौड़ तक ती। सुणा है? ओ तेरा रे, बेरा कोनी रांड, तू आड़े तै डराई जा है। कोड़ पर की बाट देखण लाग रही हूँ तेरी। मन्नै को भीतर नै बैठ जा, आंधी मुड़ की जा पड़ी नै किसे कै तो कोई उल्टी भी कोनी देगा। जा ली आंधी तै, देख नीचे कितना बेखल खाना मचा गई या। हाँ, बाहर मन्नै को कसूती आंधी चाल। न्यू कहूँ थे। हाँ। जिन पैरे आया है ना, इन्हें पाया उल्टा एक बार दुकान पर जाइए। इन्हें पाए? हाँ। ठोकर लाग सकै है। आ तो मुड़ के जाणा है, पहला सामान तो सुण जा, ल्याणा के है। सामान ल्याणा है? देख, सात ल्याणी है काली मिर्च, सात लौंग, हाँ। इलायची, हाँ। हैं? एक कोरी हांडी, हाँ, और 2 मीटर ना लाल कपड़ा। के बात है? और सच्चियों, चार लाडू। मैं नहीं कहूँ, और एक नारियल कह दिया के? कह दिया वो तो। मैं एक बात बताऊं के, ये टूणे टपूणे करे तो क्या मैं कोनी हूँ, ठीक सै, कदे तू न्यू झोली होवेगा। अगला महाराज जी मेरा घाल दे झोली में छोरा, न्यू कोनी घाल्या करे सै, ठीक है? तो छोरा कौन घलवावै है? तो? उसका मंजू का इलाज बांधू मैं तो। मंजू का इलाज बंद है? मंजू को ऊपरी प्राइस है, तेरी माँ भी मान गई आज तो। ठीक सै, मेरी माँ नै करया स्याणे धोरै फोन, म्हारा वो दादा लाई स्याणा है, हैं? हाँ। उधर फोन करया, उसनै बताया, बेटी, या किते ना किते फटफेड़ मारी है, और इसको ऊपर के सात बार वार के नै, हाँ। वो पैंडा मिले या हांडी मिले, जो भी मिले, और यो सारा सामान उसका मैं धर के, और दोपहरी नै 12 बजे किसे भी मर्द माणस के हाथ तै और चुराहे के ऊपर टिकवा दिए। चुपचाप जाणा है और घर ती चुपचाप आणा है। जब पाणी गेर लूं ना हाथां के ऊपर, जब मौन व्रत छोड़ना है, मतलब। यो मर्द माणस कौन सा होगा? तू उधर आइए, तू ऐसा मेरा तो मर्द माणस है। हाँ, तेरा हूँ मर्द माणस है। अरे ये उल्टे काम मन्नै कोनी आवै, क्या मैं कोनी ल्याके दूँ ना? तन्नै तो अपणे परिवार की कती सोच कोन्या लोग, तेरे न्यू ए कोनी अक बालक दुखी हो रहे हैं, हैं, न्यू तो सोनू है, ओड़ मुंह बणा के ना रखै है, न्यू तो वा बहू है, किसे तै बात करती ना, ढंग से खांती ना, पींती ना। अरे मैं कहूँ, जिस भी चक्कर में पड़ रही है वा, वो चक्कर तै बाहर लिकड़ आओगी। बात सुण ले, वा तो के बेरा चक्कर तै बाहर आओगी कि ना आओगी, फिर मन्नै इस चक्कर में ना गेरै। हाँ। मैं कहूँ सामान सोनू धोरै मंगा लूंगी, हैं? चल देख, पेन धोरै धर रही थी, मैं ले लिख के दे दूं हाथ को। के? अपणे ना लिखै, अपणे ये कोई काम कोनी। अरे न्यू बता, वा घर में नई नई आ रही है, उसका वा घर रंग जाएगा, ठीक सै, वा एक दूसरे नै पहचाणैगी। मैं के नई नई आई थी इस घर में, मैं तो पुराणी आई थी। अरे तू फिर भी सेकंड हैंड वर्गी थी, सारे काम सीख रही थी आई जी तू। बकवाद करने की जरूरत ना है, और? ठीक सै, हाँ, 24 घंटे नू शरीर के ऊपर नहीं जाया करते। और? वो एक आधा बालक ना नू, वो मोकळे हाथ पायां का हो जाया करे, उन्हां में थी मैं, मेरी दादी भी नू कहा करती, अरे मेरी पोती तो बहुत मोकळे हाथ पायां की। हो जाया करे है, हाँ। तेरे हिसाब सर की, जात्रा में जब तख्ते चिरवाण लग जाना है, पूरी कोठी का अरे ओट लिया होगा लोग, तू मन्नै बात करे, मेरे ऊपर ना जाओ, आड़े विचार विमर्श वो पे चाल रहा है मंजू पर, उसके घर आले पे, मतलब अपने देवर पे। एक बात बता, जब उसको ऊपरी आपरी हो, तो वो सोनू नै बताओ, हैं? अरे उसका कोई ओपरी आला ना बताया करे ओ लोग, यो तो कति घणा बबाल छेड़ लिया करे ना। जब न्यू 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 न्यू, ये लुगाई देखी कोनी किते ना, न्यू झंडूरा ने खिंडाए, वो दिखेगा, सीधा अटैक होया दिखेगा। खत्म हो गया, खत्म है। ठीक सै, झूठे खिंडा के ना। तो जब तो कहूँ मैं, इसी नौबत अपने घर परिवार में ना आवे, मंजू इस स्टेज तक ही ना पहुंचे, उसने रोकने की कोशिश करन लाग रही हूँ मैं, हैं? मन्ने तो 2-2 घंटे तै बेरा है, वेटिंग में लिस्ट चाले है। जिस शाणे ते मेरी माँ ने बात करी, 2 घंटे में तो फोन पे बात करी अगले ने। रहण दे, रहण दे, तेरी माँ वेटिंग वाले तो बात करे है, हाँ? हाँ तो? ये लंबी चौड़ी लाइन लागे, तड़के 7 बजे शुरू हो जा, गेट पे न्यू लुगाई लाइन लानती और सांझ ने 7 बजे हैं। रहण दे, उन रांडां का एक बात बताऊं के तेल फालतू पड़्या है, क्यों कोटे में आवे है, 2 लीटर की बोतल चढ़ाए दे उड़े, उसकी बात बड़ी जा है, जोत जा। जा ले, अगला तेल चढ़वांदा है कोनी, 500 रुपये चढ़ावे के नाम पे। अरे, 500 रुपये? हाँ तो, छोटा मोटा है, हैं? दस पाँच आला ना सै। बड्डे हॉस्पिटल में ना, मैं न्यू कहूँ, ओपीडी की पर्ची भी 300 रुपया में काटे हैं। 500 रुपया फोन पे कर कर जब बात कर रखी है मैंने, मेरे 500 रुपया का न्यू कड़तू ना ठावे, जो बात कही है ना, सामान मैं मंगवा लूंगी सोनू पे, और ये धर के तो आना पड़ेगा। एक बात बताऊं तन्ने, तेरी माँ भी असली गई बीती है, वो 500-500 रुपये देके और किसे तो बात कर रहा है, हैं? सुन, तेरी माँ ने कह दिया करे, अपना बाबू तो ये बात कर लेगी। हाँ। सासू है तेरी, जब तेरी माँ तो मैं न्यू बात करने लग जाऊं तो तेरी माँ गई बीती और न्यू है, तेरे पे बर्दाश्त हो जाएगी? अरे तो वो शाणा तो बात करे, करेगी शाणा ते, राह घाट दिखावा अगले, हैं? राह की बात बतावे हैं। हाँ, राह की बात। बसाण की बात बताओ, बता। एक मैं भी तन्ने एक राह की बात बताऊंगा, ठीक सै, फिर तेरे समझ में आ जाएगी सुथरी ढाल। मन्ने कोन समझनी, ल्याणा कोन ल्याणा, न्यू बता दे, ना तो घर में और मर्द माणस बतेरे हैं। भागवान, एक बात बता, आज लग इस घर में तन्ने कोई ओपरी पराई देखी है, हैं? तेरे में किते किमे बड़्या है? मैं तेरे में पितर आया है? मेरे में क्यों आओगा? तेरे में हनुमान जी आया है? हल्का शरीर होगा, वो बड़गी होगी को। मेरे में क्यूकर बड़ेगी? जगह है कोन मेरे में बड़ने की? तेरे में तो जगह है, उसमें तो बेचारी में जगह है कोनी। ये माड़ी सी सै, बता, वो ना उठ जाएगा। तू जा, जो काम जा, जा। के? जा, हो ली तेरी मेरी बात। के बात? लिकड़ आड़े तै, लिकड़। एक बात बताऊं, या बात तो मेरे ताई कही है, जो और किसी कन भी मंगा लिया ना उसने। मंगाऊंगी, मन्ने घर बसाणा, बड्डी बहू, जिम्मेवारी मेरे ऊपर है, मेरे कंधे पे जिम्मेवारी इस घर की। रहण दे, घणी सरवण मतना बने, हाँ, बताए दी हूँ तन्ने, हाँ। फिर मन्ने वाहवाही भी तो लूटनी है, फिर सासू माँ न्यू कहेगी, ओहो, घरे बड्डी बहू ने बसा दिया। ले भी मालिक करेगा के किमे बरसात है। हो तो रहा है भाई किमे। अरे खिन्नू, कित चाल्या? किन्ने चाल्या इसे झड़ में? यो मींह आवन लाग रहा। भाई, मींह तो आवे सतीश, इतना टोक के लिया ना। तू तो अपना आदमी सै भाई। और तन्ने तो भाई मन की बात बताए दिया कि बता दे यार, हमने भी किमे। भाई, लौंग लाची ले आऊं सूं, किमे पतासे ले आऊं सूं। अरे म्हारा बाबा उसे ना। भाई, वो सैने सट्टे में पड़ गई भाई। न्यू सै घर में किमे हो रहा सै, कौन सा ओपरी सै, पराई सै, के सौदा सै भाई, न्यू का सन्ना सन्नक देगी, वो के करेगी भाई, देख। हैं? भाई कोई सै कोई तेरा जान पिछाण, कोई झाड़े झपटे वाला, कोई स्याणा घर का इलाज कर दे। कि भाई पीछे लग गई, वो लग जाए, घर में सुख शांति चाहिए। हैं? बताइए हिसाब भाई, जो ठग नहीं होना चाहिए। दे भाई। गोज में घाल ले और दो चंदे मार के अनु को दे दे 50,000 रुपये दे। जो फ्री में इलाज करे सै ना, उसका सच पता लग गया करे। भाई, फ्री में तो झाड़ा भी कोन लगाऊं ना, उनको 50 रुपये धर दे। ये ले काढ़ के झाड़े लगवा के आया करें, वो न्यू कहा करें, भाई, पहले तो वो 10 रुपये लिया करता। अरे इब न्यू कहा भाई, पहले 10, फिर 20, फिर 30, इब सीधे न्यू कहा 50 का धर भाई। भाई। ना, कोई दिन में 100 का धरवान लग जाएगा। फ्री का कोई रह रहा है? फ्री में तो ठीक है, पानी भी कोन पींदे आजकल। और जिसके दिमाग में बग्गू बड़ जाए ना, उसने तो लोग ठग्या करे हैं। भाई, बग्गू तो क्या हुआ था भाई, मैं तो सामान ले दूंगा, घर में कलेश नहीं हुआ, तड़के न्यू कह देंगे, देख वो तीन चार सौदे मंगाए थे, और के बेरा इसते काम चाल जा, फर्क लाग जा, देखा। ना रे, इसते के फर्क लागे था? और फर्क लागदा हो तो भाई लगा ले, ले 20-30 रुपया में के जा सै। 50 रुपये तो मैं लगा लूंगा। काल वा कमला भी मिली थी मन्ने, कमला न्यू बोली कि ध्यान की जरूरत कोन है, हम सन इसका चले जाओ दिनों दाड़ा का। अच्छा। इस महाराज जी का। हाँ, हाँ। हाँ, और भाई सारे वारे वारे हो जाए सब, ले ना रपी लेंदा। राधा स्वामी का? हाँ, राधा स्वामी का। यो तन्ने किसा लागे है, न्यू बता मन्ने। बढ़िया। कोई धोक पूजा नहीं करनी। और भाई जो चौगरदे धाप ले, छिक ले, माथे रगड़ रगड़ के ने, और पार नहीं पड़े, वो जाया करे भाई। और पाछा आप पे छोड़ दिए, जाना तो उड़े, सारे काम हो जाए। फिर न्यू कह सै ये चले तो जा मैं, फिर न्यू कह सै घर में ये अपने देवी देवता धोखने का ना धोखने को छुटवा दे सै। ना, कोन छुटवावे भाई, खिन्नू न्यू कह सै भाई, थारे में भीड़ पड़े ने, हाँ। पहले तो अपने देवता ने बूझ लियो भाई, बुला लियो। अगर मेरे में भीड़ पड़ गई भाई, आ जाओ सारे। अच्छा। जब कोई आके ने थारे काम कर दे, तो उनने मान लियो। और मन्ने कोई नहीं आवे ने, फिर मेरे धोरै आ जाओ, फिर मन्नै कहो, मेरे तै थारा काम बण जा तो भाई मेरी मान लियो, ना बणे तो भाई टाल कर दियो। फिर तो भाई कमाल संत सै भाई, हाँ? फिर तो संत तो बढ़िया सै भाई फिर तो। आप ही है ना, न्यू ही बात करे, कोई न्यू थोड़ी उड़ै नाड़ हिलावणी, बूझ जा, कुछ नहीं। न्यू कह सै भंडारा भुंडूरा भी, हाँ, न्यू कह सै खूब चालै सै। चाली जा। न्यू क्या ही समस्या कोनी, न्यू कोई समस्या कोनी। भाई फिर तो। और जिसने बिचासणा हो ना, हाँ। तो अपणे मन में कोई शंका सै, वा लेके चले जाओ, दो तीन बार दर्शन कर आओ और उड़ै बैठ के आ जाओ, थारा काम बण जा तो मान लियो, ना टाल कर दियो भाई, कहणा भी जरूरी कोनी। सतीश भाई, न्यू कर ले, तेरा भाड़ा देंगे हम। तू गेली चाल भाई, तू भाई, मैं कोनी ले जा, न्यू कहे तू ले जा देश तन्नै न्यू कौन कहेगा यार, तू तो घर का आदमी सै, आंट भीड़ में काम आ जाया करै। तू समझदार सै। उड़ै किसे कै दिन लागेंगे उड़ै, महीना लगा, 2 महीने लगेगा, कै कोई भी ना, मैं ना कदे चले जा, दिन में 4 बजे बैठे हैं। जिबे नंबर आ जाएगा। 10 बजे, 2 बजे, और फिर भाई शाम नै 6 बजे, सवेरे भी 6 बजे बैठे हैं। फिर दिनों ते जाके ना तो मन्नै कई जगह सुणी, न्यू ब्रांच तो घणी बण रही है। वाह, उड़ै सत्संग हो जीजा, उड़ै बात कोनी होंदी। फिर तू चालेगा, देख ले। चाल पड़ूंगा यार। भाई मन खुश कर दिया भाई तन्नै भाई। और के दिया भाई, घर भाई पहले ये विचार ले तेरे ये जो भाई देख, बात बात तेरी सही है, मैं घर में बात करूंगा, देख हम बात मान गए ना। देवी देवते छूटैं कोनी इतने आसानी तै। उड़ै परहेज सै भाई। मांस आले की भी सै। उड़ै परहेज सै। अच्छा। हाँ, गलत संगत छोड़नी पड़ेगी। खान पान में दारू, मीट, अंडे, मांस, मछली सब। ना, ना, और चुगली चाटे, किसी की बुराई करना और गलत काम छोड़ने पड़ेंगे। भला करो किसी का बणे तो, और बुरा काम छोड़ना पड़ेगा भाई। जित तो जाओ, नहीं तो टाल। फिर तो धाम बढ़िया सै भाई। हैं? या है बस, फिर धाम बढ़िया। उड़ै तो या शिक्षा है भाई। तू जा लिया की? मैं जाया करूँ। अरे कसम दे, मैं कमला की बात करूँ सूं। अच्छा। और नू नहीं कहंदा सतीश, मैं भी जा लिया उड़ै, तू चाल देख। भाई, तो उड़ै करड़े काम सै भाई। ले चालूंगा भाई, चाल पड़ांगे यार। हाँ, नू कह फिर, उड़ै संत महात्मा के कोई जाओ यार, उड़ै के कोई रोकै है? कदे चाल पड़िए। फिर तेरे तो की फर्क पड़या होगा, तू गया क्या है, तू भी भाई फर्क दुख दर्द खातर के भी भाई गया क्यों तो, उड़ै भाई जादू मंत्र कोनी, आदमी सुथरा ढाल अच्छी राह चालेगा तो फायदा है, फायदा सै। ये दारू पियो लोग, केरा के के कुकर्म करें तो नुकसान तो होए सै, उड़ै जांदी छूट जाए तो फायदा अपना आप होण लाग शुरू हो गया है। अरे भक्ति, हैं? ना तन्नै घर बढ़िया गाली में घर ये कम से कम स्याणे सेवना का तो आड़ै तो माथा कोनी रगड़ना पड़ै। इन्नै तो दुकान बणा राखी सै, हाँ। हैं? भले 1 घंटा के कम तै कम है, भले यो 30 आला सै, यो 10 आला सै, यो 100 आला सै। और ना आराम लगे तो भले 10 रुपया घंटा ले गया होगा, और 100 आला ले लियो तो आराम हो जाएगा। इसी से भगत भी नरे देखे हैं भाई, यो मन का फर्क हो सै, मन में जो जचगी वा जचगी। ठीक सै। ये बात ठीक है भाई, ये बजाया जाया, जाया, लिया, हैं? लिया। मौसम तो इसा है, राम मींह ना आ जाएगा रे भाई। ना कोनी आवे, आ जाए तो गम में तो सै। देख, सच्ची कहा करे, देख, आदमी तो आदमी मिले ना, नू भेद लग गया करे। ये मैं बोल बाला चले जा रहा, नू कह दियो ना, सतीश आंधी आणी मिलूंगा भाई। बाकी किसी की श्रद्धा नहीं तुड़वानी चाहिए, जो जिस चीज ने मानना है ना, मानो भाई, बस। या बात तो ठीक है सर। यो विश्वास हो सै मन का। हाँ, जड़ा ये तो भाई मन का पपैया ही ना, कितने डांट ले, जिसकी श्रद्धा है ना वो, हाँ, करो भाई। ठीक है सर। सतीश, फिर मैं तन्नै घर नै जाके और भाई पूछाऊंगा तन्नै, फिर बताऊंगा, देख, हाँ। देख लियो भाई, म्हारे तो घर नै वो होना चाहिए, देख, सुख शांति होनी चाहिए, धन दौलत तो भाई कमाई होगी, देख। भाई, वो तो देख, क्लास बन के होना चाहिए परिवार का। काम करना पड़ेगा, काम करे बिना और नू तो मन्नै तेरा भी ढंग अच्छा लग गया सी, तेरा चोखा जुगाड़ चाल रहा, सुण्या है मन्नै। हाँ। मन्नै इसा ढंग लग गया सी, महाराज जी कह गया, उसने तेरी पुड़िया बनाई सै। पुड़िया? हाँ? और नोटां की बोरी भर के थोड़ी देवे सै। फिर भी भाई उनका तो आशीर्वाद है बतेरा यार, बुरे काम छोड़ दो, फायदा अपना आप होने लग जा सै। इसका तो बीज हो रहा सै, ले, धरूंगी ठा के ना, और बो दूंगी ना फिर, तो चमासण बाहर को बो दूंगी तो कीड़ा कंडा ना बड़ेगा किते। माँ, के करण लाग रही? ए, के करूं, देखिए, सारा बीज झड़ेगा किते किते, और फिर नाली का मैं चल्या जाएगा सारा, देखिए। यो सारा बांध के धर दूंगी ना, तो आगे चमासा में बालण का आगे घेर दूंगी, कीड़ा कट्टा भीतर ना बड़े। सही कहो माँ, या बात तो सारा सूख्या पड़ा पेड़। दे दे तो। मैंने कौन दे माँ? के कह रही तो? मेरे लिए माँ का फोन आया था। फिर? 2-3 दिन आ जा बेबे। बावली बात करे के री माँ, क्यूकर काम चाल लगा बेबे उरे? तने बेरा सै, बैठ के उठ्या जाए कोनी, मेरे तो गोडे टड़क टड़क बोलन सै। माँ, देख मन्ने कितने दिन हो गए, अरे इतने दिन हम तेरे तक कही सै, रोज रोज तो जाए कोनी बैठी। बेबे, इब लालसा छोड़ दे पीहर का, ठीक सै, के ना मिलता तने? हैं? देख माँ, तू नाराज ना होवे, अगर तू कहेगी तेरा बेटा गेला खड़ी के खुटखुट लाग रहा हो करण भीतर है? के करे था वो, पंखा के तार लाण लाग रहा सै, करंट हो रहा होगा खामखाई। मन्ने मिस्त्री तो बुलाया कोन जावै, आपे मिस्त्री बन रह्या सै। मानना कोनी, बेरा ने ला सिकाव करण लागी तू। लाया सिकाई ना करती, क्या तो उस बीम ने तोड़न हो रह्या सै? तो पंखला कोनी उसमें, घालूं कोनी उसमें। घालूं को ना उसमें, फिर वो मुड़मा कुंदा लिया तर वो घाल देंदा ले उसमें। आपे मिस्त्री बन रह्या सै। कुंदा घालण जगह चाहिए माँ। ले, ले। अरे वा ड्रिल सी कोनी आती के, उस तो सुराख कर ले रे, और फिर घाल दे उसके। पाणी पी, पाणी लेके दी। अरे पी राख्या मन तो पाणी। ओहो। तेरे बरगा पैदा हो रह्या जिद आपे पी लिया था मन तो। कर ले काम जा। अरे घर ना जान की कहे भाई। ये भी तेरा का करन लगी लावा सिखावा। लावा सिखावा तो माँ ने तो पूछूंगी। मैं नाट गया था तने। देख ले माँ। ठीक कहण लाग रह्या बेबे। सुबह पहले टिकड़े मेरे पे तो पुआ कोनी, ना खाट में तो मेरे पे उठ्या जा। सारी बात तने बेरा सै री माँ, एक दिन भी काम कोन चाल रहा है। और फिर रोज का इसने गाबा चाहिए बेबे, प्रेस करे उड़े। कौन करेगा बेबे? मन्ने तो को बेरा न, मैं तो फूक दूंगी सड़े गाबा नहीं। ए माँ, कलह ना करो, कोनी जांदी मैं, ठीक सै। इसने तो काम तो पंडा छुटवाना है। अरे भाई, जिस दिन छुट्टी हो ना, उस दिन मिला लेइए। मेरे गेला लड़ै ना। लड़ना किते तेरा यो भाले मारता बेबे। क्या लाग रहा माँ? काम खातर कही जा, सारा काम करूँ, फिर भी लड़ेगा मेरे गेले। तो काम तो करना ही पड़ेगा बेबे, इस घर में ब्याही आ रही सै। तो माँ देख ले ना, के क्या लाग रहा, काम तो डरदी जावा, काम तो डरदा क्या जाऊँ, और कोन करूँगी घर ना काम। ए, मजाक करने की आदत सै इसकी। परसों मिला लेऊंगा तने, ठीक सै? देख ले, परसों छुट्टी सै तेरी। हाँ। ले, ठीक हो जा राजी बस। परसों मिला लेइए ना। नहा लिए तने? ये तो नहा लिए कोनी यार, गंदे। सारा दिन इसने कोई बहाना चाहिए माँ बकवास करण खातर। कोई बात कोनी, मैं न्यू कहूँ थी। हाँ। के याद थी देख, वो रतीराम की छोरी कोनी? हाँ। उसका पांच छोरियां पर छोरा होया सै। अच्छा, छोरा हो गया? हाँ। वा इतनी राजी हो रही, इतनी राजी हो रही, गली में खजमाई में खाया आज के पा गया, नु ले के पा गया, तेरा देवता होया सै। हम खाया तो बहुत अच्छी बात बेबे, सीली सीली बाल न्यू कहा करे, आंधी आओगी तो मींह भी आओगा। और वो मींह आज आएगा, नु सोच ले। ए माँ, बेचारी जमा रोंदी हांड्या करदी, मेरा छोरा कोनी, छोरा कोनी, भगवान अच्छी और आ जाया करदी ना, के सुधी छोरी, के सुधी छोरी, मैंने को सु कट्या में सामान जोगी छोरी थी। ना माँ, बढ़िया सै, आया करे मेरे तो कई बार तू खेत काम हो रहा है, तेरा सर्द गर्म की शिकायत सै, बाहर क्यों खड़ी सै? भाई, तेरा काम सै ना, वो कर ले, दो घड़ी बतावा सै। मैंने को रतीराम वाली छोरी का छोरा हो, पांच छोरियां पे। अच्छा है माँ। हाँ, देवा तेरे साथ की थी, ईब छोरा आया सै उसका। उसकी तो बढ़िया सुनी भगवान ने। तो भाई, मैं तो न्यू ए कहूँ सु, उसकी सुनी, इसी सबकी सुना भाई। आ ना? और सुधी छोरी थी माँ। जमा सुधी छोरी थी भाई, यार, के आया करती ना जिद नु कहंदी, "ए चाची ले यो काम करा दियो, ए चाची, ए मैं खा मैं कर लूंगी।" लाडो तै नहीं आई थी ना जिद आ जांदी, "ए चाची ले बुहारी काढ दियो, ए चाची ले गोबर घाल दियो।" मखा बेबे, छोरी को तो बहुत चाह सै। और दे ले इसी छोरी सुधी थी, फिर भी माँ राम बिरन क्या तो गेला लग गया उसका। काम की तो इब भी हार कोनी माँ उसने। कई बार तू जा रही हो ना, आ जाया करदी। दे ले पेट कोढ़ आ रहा था, जब भी नु कहंदी, "ले काम करवाऊंगी," मखा ना, मैं आप कर लूंगी, इसी छोरी सै। हाँ, ठीक है। कर ले काम, ले मैं यो करूँ सु। ठीक सै, यो ले ऊपर पन्नी उसमें घाल दे फिर। पन्नी के, मैं तो इसकी बात में आके सराड़े खिंडा दिया, मैं तो आड़े जाना। तू भी बावली सै, ये दे दे इसने पलास है। यो तो इसका हाथ में चीज नहीं दे लेगी, नहीं तो जक नहीं लेगा, ऐसा सत्यानाशी सै। तो मैं आड़े ऊपर चढ़्या खड़्या सूं। ऊपर चढ़्या खड़्या सूं, लेके चढ़ा रे संजा ने, मारा किलकी, अधरा मटंके। अम्मा को दरड़ा काम सै तू बाहर ना। ए रीमा, रीमा ए। हाँ माँ। यो कूड़ा गेर आऊं बेटी मैं, आंधी आण हो रही सै। ठीक सै माँ, गेर आ। और के, ले, बतलाया हूँ, घरा पड़ी पड़ी जमाई साची, झल्ला भरया पड़्या सै जमाई। सो गए। हाँ, वो। ओहो, ले बेटा, लेट जा। और के? ओ भाई। क्यों गया? लोट रहा था तू, लोटे रहे? भाई, मत घेर, मत चल्या जाऊंगा, ओड़े लेट जाऊंगा। क्या खातर घेर में क्यों चल्या जागा? भाई, वो हांडी हुंडी है ना, और वो लौंग लाची सन, सारा सामान ले दिया, और वो दीवा चसदा जागा, कुकर जागा, मन्ने तो बेरा कोन्या। ये तू आड़ का जागा ना, नु कहा कर बेटा, आगे ना आया कर उसका। कौन जागा? भाई, तू दिया या कलेश मिट जा, किसे डाल दी। अरे तने वो सामान ले दिया? बजा दिया भाई, और के करूँ तो, मान्य तो कोन्या। बाबू, एक बात बता, इस उम्र में भी तेरी क्यों बुद्धि मारी गई, हैं? हाँ, न्यू बता दे, के है इन टूणे टपूण्या में, हैं? हाँ, वो खर्चा कराया तू 1000-1200 रुपया का, क्या माँ? भाई, आप किसान के बताऊं सै, नु का सै, सात डाल की मिठाई सै। अच्छा। और सारी चूड़ी चाड़ी कुकर है, सिंगार सारा सै भाई। अच्छा। हैं? सही है, ठीक है। जब इतना खर्चा अपनी रसोई में कराए ना, तो कम से कम 5-7 दिन तो चल रहा है। उधर है ये उड़ा चुराए में। तो वो रसोई आला के काम आओगा? घर में जूत बाजा सै, रसोई आला सामान ले दे, खावांगे, लग तो कोने, दिमाग खराब रहे 24 घंटे। फिर यो लाग जाएगा, हैं? किसी ने बाबा जी ने या किसी ने बता दे, मन्ने तो भाई, मैं तो किते गया कोन किसी दरबार में इब तक, सारी उम्र काट दी बेटा। काट दी। हाँ, ये मावस नौमी तो भाई घर ने धोखा है, देखिन आज के कहना सै। सब तो बड़ा पितर हो सै, और मावस ने धोख मारने लग रहे हाँ। फिर एक कुल माता होया करै है, उड़ै गाम में शीतला चल्या जाया करै, हाँ, ठीक है। और इस तै आगै न्यू बता दे, के होगा? है, क्यों बाउंडर खिंडा रखे हैं हमने? भाई, मन्नै न्यू सुण्या सै, न्यू कह सैं टेम घड़ी हो ना, कोई फटकार फुटकुर आगी होगी, कौन सी में लगी होगी फटकार भाई। बाबू, इसा सौदा हो। कोई फटकार कोनी होया करै है, ठीक सै। उस बोड़िया के काम करण की नीत कोनी होगी, या फिर वा कोई बीमार होगी, तो डॉक्टर नै दिखाणा चाहिए आपां नै। भाई अशोक, न्यू कहा करै, डॉक्टर की बीमारी तो डॉक्टर काटेगा, स्याणे की बीमारी स्याणा ही काटेगा भाई। पुंजड़ काटेगा, स्याणे घर खाणे, ठीक है। के करें ये, एक गंडासा बनाए देंगे, ठीक है, काला तागा की गांठ सी मार देंगे, ले, और फिर रुपये लेंगे ये, 500 दे दे, 1100 दे दे, 2100 दे दे, मैं न्यू कहूँ सूं 21,000 ताईं चले जाएं। कमाण खाण का राह टोह रख्या है, नहीं भगवान का नाम पे कोई रुपये लिया करके, भगवान का नाम लिए तै ठीक सै किसे का आराम हो है, वो धर्म का काम हो है, लेकिन धर्म रह्या ए कोनी, सुसरा भ्रष्ट हो गया। भाई, उननै भी न्यू कहा सै, जोगिंदर होरां नै न्यू कह इलाज करवाया था, और न्यू कह सै 41,000 रुपये ले गया। और भाई, मैं न्यू सोचूं सूं, इस सौदे तै काम चाल जाए, स्याणा आ था। एक बात बता, 41,000 रुपये लेके तो लग देने सी के? उस बहू का आज भी आराम कोनी, वा तो इब भी फंडी फंडी न्यू चाल रही है। और गोड्यां में दर्द था, ठीक, ओपरी पराई गोड्यां में आ बड़ी के? मेरा कोनी। काम हो गया भाई। इन तै तो दूर रहो ना, उतना ही ठीक सै भाई जी। एक बार बड़ जा आदमी इस दलदल में, लिकड़ण कोनी पांदा भाई। अर मैं उस ट्रक से माथा आली ताईं नाट्या था, मैं कह्या किसे कन मंगा नहीं लेगी, ठीक सै, मैं नाट्या हूँ, तेरा घर सिफारिश लगाई सै बाबू ले तेरे, अर तन्नै ल्या के धर दिया उस अड़ंगा सारा। भाई ना ल्याऊं तो मन्नै कह दे बूढ़ा लोभ करे पीसा का, ल्या कोन्या। बाबू, यो लोभ नहीं होया करे है। उस ताईं तू न्यू समझा भाई, अक बेटी ये चीज न्यू करण की ना होया करे है, ठीक है? मन तै जो चीज करांगे ना, मन तै जो चीज करांगे, वा लाग्या करे है। भाई, मैं कुकर कह दूँ बहुआं नै भाई, मैं तो को बोल्या करूँ भाई, न्यू कहणी पड़ी, बेटी किमे करो वो कर लियो भाई, और कम से कम मेरी माँ ताईं कह दियो ये, हैं? मेरी माँ तो मानना है। फिर तो न्यू कर ले, पीसे तो बेटा लागेगा, क्यों जिद्दी बांधै है? यो किसका ऊपर का वारणा, किसका कोन्या, तू धरया केरा बात बन ज्या। बाबू। ये उल्टा तो सामान ले कोन्या, वो कुम्हार हांडी ले उल्टी। मैं न्यू कहूँ सूं, हांडी में तो घालांगे लाशी, ठीक सै, रही उस सामान की बात, न्यू ही चले जाएगा यो तो मैं किते बगा आऊंगा। और न्यू बता, न्यू तन्नै तो कह दी, उसका उमार ले, उमार ले, मैं उसका जेठ लागूं सूं, ठीक सै, तेरे तै भी बड़ा नाता है, सुसरा तो कोई बन जा, जेठ नहीं बन सकदा। आई ध्यान, और मैं उस बोड़िया के ऊपर का न्यू मारूंगा, शर्म की बात ना है यार। भाई, सै तो सही भाई, ठीक है बात। फिर न्यू कहा करे हैं, खसम तै बड्डा हो सै ना, वो जेठ हो सै, हैं? सुसरा तो बन जा, न्यू कहा करे 5 साल का भी, हैं? भाई, मैं न्यू कहूँ सूं ते बार बार मैं या बात घूम फिर के आओ दिमाग में। भाई, यो रोला रबदा देखूं ना, मन्नै बेटा अच्छा कोनी लगदा किसे ढाल भी। इब यो रोला रबदा देख। बेरा कोनी, भगवान जाणे म्हारा ढूंढ में के बड़ गया, के कोनी बड़ गया। मैं मिटाऊंगा ये रोला रबदा ना, हैं? हम तेरे कन ना मिटा बाबू। कदे घर में हम कदे पतासे कोनी मंगाए कदे भी जिंदगी में। आज सात ढाल की मिठाइयाँ हो, सब सन्नक देणी सै, हैं? और किमी आवै सै, तड़कै न्यू कह देंगे भेंट लगाणी सै, हैं? म्हारा तो ढूंढ इन में चल्या जागा भाई। हाँ, और भेंट भी जीव हत्या नहीं करनी जी, कई स्याणे सोड़े कटवा दे हैं, कदे बकरे, कदे मुर्गियाँ गड़ाए कोन्या, तुमको देवी देवते प्रसन्न हो जाए, क्या में हो जाए, पुंजड़ में हो जाए देवी देवते प्रसन्न, बता, एक जीव की हत्या करके ना। ये ले, ये थारे घर क्या ना घाला था, हाँ, और ये तेरा मंगलसूत्र, और ये थारी गुट्ठी। चार दिन बहुत घणा ध्यान रख्या तन्नै मेरा, इब मन्नै जाण दे। अरे क्यों चिंता करे तू, जल्दी आ जाऊंगा, वैसे बांधी होगी वहाँ, जो करे उस तै लेके किम लेणा हो, अर सीधा तेरे कन पास दूंगा मैं। किसी बात करे तू उसके गेल है, पागल है के? इस ताली तन्नै बेरा आगा हांडै है, अर मेरे बरगे के बेरा कितने छोटे हांडै वा। ना, ना, तेरा आगे तो जीरो हो जमा वा। ठीक है, पाछै बात करूँ मैं। हाँ, देख, आ गई मैं सब कुछ छोड़ छाड़ के। सही करा। वो तेरा वो कित है, मंगलसूत्र कित है? मंगलसूत्र, उस पर तो उनका हक था ना, दे आई मैं उनका सारा सामान, उनकी ना सुई भी ले आई मैं। चल कोई ना, रुपये रापी तो लेके आई होगी। पागल हो रहा है, किसी बात करे है, आपां नै रुपया की क्या जरूरत है? पागल बात मैं कोनी कर रहा, तू कर रही है। रुपया बिना तेरा सिर में मारूंगा मैं। तन्नै मेरे तै प्यार करे अर रुपया तै? प्यार तेरे बरगी गेल है, फद्दू बात लगा रही है तू। तेरा मतलब तू मन्नै उस दिन का धोखा दे रहा था? क्या का धोखा दे रहा हूँ? तेरे लिए मैं घर कुणबा सब किमे छोड़ के आई हूँ। नया नया ब्याह होया था मेरा। रहण दे इन बातां ने, कित्ते किमे कोनी छोड़ रखा तने। देख यारी, या सै मेरी, इसके गेला करूँगा ब्याह मैं। ओह, और मैं के थी? तू के है? औरां गेला टाइम पास करा, तू मेरे गेला कर लिया तने। किमे कोनी तू। जा भाज जा, जड़ै कै आई उड़ै कै आगी, जिसी है उसी है। देख लिया तन्ने तेरा यार प्यार। मेरे तै गलती होगी। ये इतने गंदे आदमी हैं, इनने है ना सिर्फ पैसा चाहिए, तेरे तै प्यार कोनी था, लेकिन तेरे या बात समझ में कोनी आई। आगी समझ में, पर मेरे वर्गी लुगाई किसी के लायक ना है। मन्ने भरी थाली कै ठोकर मारी है, चली जाऊंगी मैं सबसे दूर। मेरी बात सुन, तेरे माँ बाप ने मेरे गेली मेरा ब्याह कराया था, तो कम से कम नू तो देख्या होगा भाई, यो तेरा घर बसावैगा कि ना। फिर? मेरी आंख मिच गई थी और मैंने तेरे गेला के नहीं करा। मैं थारे कुणबे ने, तेरे ते आग मिलाण जोगी कोन्या। मन्ने अपनी जिंदगी खत्म कर लेण दे। मंजू, मैं आज भी तेरे ते प्यार करूँ हूँ और मैं तन्ने अपनाऊंगा। मन्ने माफ कर दे। खड़ी हो, चाल घरां ने। और किसे आगे किसे बात का कोई जिक्रा नहीं करना है। पहर ले। रोना बंद कर और चाल घरां ने। नई जिंदगी की शुरुआत करांगे।